करी आरती। जगह है ना? न्योछावर करे बार बार शिशु चरण। जब राजा दशरथ के महल में, राजा दशरथ के जो नगर के सब नर नारी हे, वो सब जब शिशु के दर्शन करथे, प्रभु के बाल रूप के जब दर्शन करथे, तो सुंदर आरती करके सब तेन एकदम न्योछावर करथे अउ बार बार शिशु के चरण ला प्रणाम करथे, तब चरण में गिर जाथे श्रोता समाज। जेन प्रकार से यहाँ भी मैं देखेंव, जब शिवांश के बर्थडे के जब केक कटत रहिस हे, तो कई झन मन तेन एकदम गाल में घलक चुपक के, है ना, अतेक उत्साह, सब झन तेन तिलक लगाए, सब झन तेन एकदम आरती करिस हे। वही प्रकार से भगवान राम के जब दर्शन करे बर जावे, तो सब झन तेन आरती उतारे। वहाँ के मागध सूत बंदी जउन गवैया बजैया रहे ना, ओमन तेन सुंदर प्रभु श्री रघुनाथ जी के गुणगान करते हुए पवित्र ओकर महिमा ला गान करे। जय हो। सरबस दीन, सरबस दान, दीन सब काहू, जेहि पावा मृग मद चंदन कुंकुम मजलिस कर देख। जेन प्रकार से यहाँ भी शिवांश के बर्थडे के उपलक्ष्य में सब जने एकत्र हुए और सब जने तेन शिवांश ल खिलाए घलो के गोदी में उठाए, है ना? तो वैसे ही वहां भी जब प्रभु के जन्मोत्सव मनाए जाथे, तो सब जने तेन राम अर्थात बालक राम ल तेन एक दूसर के गोद में थमावत जाथे। तो इही ला गोस्वामी जी लिखे, सरबस दान दीन सब काहू। यहाँ तो सब जन भी भेंट लेकर के आए और सब जन एक दूसर ला भेंट भी प्रदान करथे। वैसे ही राजा दशरथ के